रहल छी जय मां दुर्गा म्यूजिक की शानदार प्रस्तुति। तोरा बैठा के कोरा में तोरा बैठा के कोरा में चल न संजीता घुमा देबो तोरा खजौली के मेला में गे गणेश के पूजा में गरम गरम चाउमीन खिएबो तोरा बैठा के कोरा में गे नरम नरम चाउमीन खिएबो तोरा बैठा के कोरा में चल न संजीता घुमा देबो तोरा खजौली के मेला में गे गणेश के पूजा में गरम गरम चाउमीन खिएबो तोरा बैठा के कोरा में गे नरम नरम चाउमीन खिएबो तोरा बैठा के कोरा में तोरा बैठा के कोरा में तोरा बैठा के कोरा में गरम गरम चाउमीन खिएबो तोरा बैठा के कोरा में संगे संगे झूला झूलेबो तोरा धके के पाजा में गे तोरा धके पाजा में गरम गरम चाउमीन खिएबो तोरा बैठा के कोरा में गे नमहर नमहर क्रीम खिएबो तोरा बैठा के कोरा में गे गरम गरम चाउमीन खिएबो तोरा बैठा के कोरा में चल न संजीता घुमा देबो तोरा खजौली के मेला में गे गणेश के पूजा में गरम गरम चाउमीन खिएबो तोरा बैठा के कोरा में गे नमहर नमहर क्रीम खिएबो तोरा बैठा के कोरा में डीजे प्रकाश तोरा बैठा के कोरा में तोरा बैठा के कोरा में रिकॉर्डिंग बाय जय मां दुर्गा म्यूजिक खजौली बाजार। जे कहबे सब किन देबो तोरा हम अकेला में गे तोरा हम अकेला में गरम गरम चाउमीन खिएबो तोरा बैठा के कोरा में गे नमहर नमहर क्रीम खिएबो तोरा बैठा के कोरा में गे गरम गरम चाउमीन खिएबो तोरा बैठा के कोरा में चल न संजीता घुमा देबो तोरा खजौली के मेला में गे गणेश के पूजा में सुन गरम गरम चाउमीन खिएबो तोरा बैठा के कोरा में गे गरम गरम चाउमीन खिएबो तोरा बैठा के कोरा में तोरा बैठा के कोरा में तोरा बैठा के कोरा में रिकॉर्डिंग बाय जय मां दुर्गा म्यूजिक खजौली बाजार। डीजे राम कुमार के दुकान पर मिलबो हम अकेला में गई मिलबो हम अकेला में अभी के बिहारी सेल्फी लेतो मीना बाजार के रेला में गई बिके बिहारी सेल्फी लेतो मीना बाजार के रेला में गरम गरम चाउमीन खिएबो तोरा बैठा के कोरा में चल न संजीता घुमा देबो तोरा खजौली के मेला में गे गणेश के पूजा में गरम गरम चाउमीन खिएबो तोरा बैठा के कोरा में गे नरम नरम चाउमीन खिएबो तोरा बैठा के कोरा में साहू प्रकाश के साथ हम मिलबो अकेला में गे मिलबो हम अकेला में